जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय भारत, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर ममता में। तो संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आ हूँ बेसन के सेव के रेसिपी, जो कि अलग-अलग तरीका से मैं आप मन ला बना के दिखाहूँ, ओ भी बिना मशीन के। तो चलो संगवारी हो, शुरू करथन आज के हमर ये स्वाद ला। आप मन ला वीडियो जरूर से पसंद आही, अगर पसंद आही तो आप मन आगू जरूर से बढ़ाहू आज के हमर ये स्वाद ला। आओ फिर शुरू कर लेथन। ये सेव बनाए बर संगवारी हो, मोटा अउ पतला वाले दोनों सेव मैं आप मन ला बना के दिखाहूँ। तो एकर बर बड़े बर्तन ले ले हूँ, देख सकत हो एक कटोरी ले हूँ, जेमे आधा कटोरी में रिफाइंड डाले हूँ, तेल डाले हूँ मैं। अउ ये देखो संगवारी हो, एमे डालबो एक कटोरी पानी, आधा कटोरी तेल म एक कटोरी पानी में डाल के तैयार करे हूँ घोल। अब एमे का का चीज आप मन ला डालना है, चलो मैं आप मन ला बारी बारी से बताता हूँ। ये आधा छोटे चम्मच है बेकिंग सोडा, यानी कि खाए वाले सोडा, एला जरूर से आप मन ला डालना है। एकरा आधा छोटे चम्मच नमक, थोड़ा से हल्दी, लगभग 2 चुटकी के आसपास, अउ देख सकत हो आप मन ह, ये छोटे चम्मच में ही मैं ले हवं अजवाइन। तो ये सब चीज ला आप मन ला डालना है। मैं बहुत छोटे वाले चम्मच के इस्तेमाल करे हूँ, तेकर सेती मैं आप मन ला कहूँ कि घर में जो भी चम्मच होही छोटे वाला, ओमे आधा आधा चम्मच आप मन ये सब ला ले सकत हो। अजवाइन आप मन 1 चम्मच ले सकत हो। तो ये देख सकत हो आप मन ह, ये सब चीज ला डाल के पानी में हमला घोल देना है। तो एक हमर घोल तैयार हो गए है। अउ एमे 2 कटोरी हमला बेसन डालना है। जेन कटोरी से पानी अउ तेल डाले है ना, वही कटोरी से हमला बेसन डालना है। तो ये एकदम परफेक्ट आप मन के आटा ह सना के तैयार होही। तो चलो फिर सब बेसन ला डाल देथन अउ बढ़िया से एला सान लेथन। चिपचिपा से आपके आटा ह सना के तैयार होही ये जगह म। ये देखो संगवारी हो, बिल्कुल ऐसे ही आप मन ला सान के तैयार करना है। अभी आप मन ला लगत होही कि गीला है, गीला बिल्कुल नहीं है, अतकी पन ही हमला चाहिए। अउ ये थोड़ा देर सेट होही ना, तो ये थोड़ा से अउ कड़ा हो जाही संगवारी हो। तो मात्रा आप मन ला एकदम सही में बता दे हूँ। हो सकथे अगर आप मन ला थोड़ा ज़्यादा मात्रा में अउ बेसन लग सकथे, तो आप मन ह थोड़ा बहुत अगर लगही तो डाल सकते हो, बाकी एकर जरूरत नहीं है। अतना में एकदम सही से बन के तैयार होथे एकर आटा ह। तो ये देखो आप मन ह, एकर हमर आटा बढ़िया से सना गे हे। एला ढाक के 10-15 मिनट बर मैं छोड़ दूँ, ताकि ये नरम हो जाए बढ़िया से। अउ फिर एकर हम मोटा सेव बना के तैयार करन। बहुत झन बहिनी मन कमेंट करे रहिस हे, जब मैं सेव के रेसिपी डाले रहूँ पहली, तो दीदी हमर मन कर मशीन ही नहीं है, तो हमन कैसे बनान? तो मशीन नहीं है, ओकर बाद भी आप मन ह बना के तैयार कर सकत हो। आज मैं आप मन ला वो तरीका बतात हूँ। तो चलो फिर संगवारी हो, एला ढाक के छोड़ दूँ। आज हम बनाबो एला झिल्ली म। तो झिल्ली म कैसे बनाना है, चलो देख लो। देख सकत हो, ढक के छोड़ दे रहूँ मैं हा, तेल गरम करे बर मैं रख दे हूँ, जब तक कि ये बढ़िया से नरम हो गए हे अउ एकदम अच्छा से एकर घोल तैयार है। तो एकरा मैं ले हूँ पाइपिंग बैग, ये 10-12 रुपया के प्राइस में मिल जाथे संगवारी हो आसानी से। तो देख सकत हो पाइपिंग बैग में मैं एला भरत हूँ। अगर पाइपिंग बैग नहीं है तो कोई बात नहीं, नमक के झिल्ली, हल्दी मिर्च के झिल्ली आथे ना, तो ओ झिल्ली में भी आप मन एला बना के तैयार कर सकत हो। एकरा देख सकत हो आप मन ह, झिल्ली म मेहा हमर जो आटा है ओला डाल देथों, अउ नीचे ला आप मन ला इतना काटना है जितना मोटा या पतला आप मन ला सेव बना के तैयार करना है। अगर आप मन ला बारीक सेव बनाना है तो एकदम छोटे से आप मन काट के तैयार कर सकत हो। एकरा मैं मोटा वाले सेव बनाना चाहत हूँ, तो मोटा वाले सेव के सेती एला थोड़ा मोटा ही काटे के तैयार करे हूँ। अउ आप मन ला मैं इही म ही बारीक वाले भी सेव बनाए बर बताहूँ, तो आप मन जरूर से आखिरी तक के देखो वीडियो ला। तो ये देखो संगवारी हो, इतना मोटा मैं रखे हूँ, आप मन ला अउ भी मोटा बनाना है तो आप मन अउ भी मोटा काट सकत हो। तेल गरम करे हूँ, जेमे देख सकत हो, मैं हा कुछ इस प्रकार से बढ़िया से एला निकालत हूँ। तो ऐसे ही सेव जो है निकाल के आप मन ला तैयार करना है। आप मन चाहो तो एला गोल गोल घुमा के भी बना सकत हो, जो कि मैं आखिर में बताहूँ आप मन ला। तो चलो फिर ऐसे ही बना लेथन अउ अच्छा से एला तल लेथन। एकदम नरम सेव बन के तैयार होथे, मुंह में जाके घुलने वाला सेव बन के तैयार होथे संगवारी हो। मोटा वाले अउ पतला वाले दोनों ह आप मन ला बहुत पसंद आही, अउ एकर स्वाद भी बहुत बढ़िया होथे। तो एक बार आप मन ए तरीका से बना के देखो सेव ला, आप मन ला बहुत अच्छा लगही। तो ये देखो संगवारी हो, उलट पुलट के एला बढ़िया से तल देना है अउ ओकर बाद एला निकाल लेना है। अगर आप मन तुरंत ही निकाल लू या तेज आंच में एला तलहू तो ये अंदर से हो सकथे कच्चा रह जाए, तो एकर सेती आप मन ला बहुत तेज आंच में नहीं तलना है। जब ये अच्छा से सेका जाही ना, अच्छा से तला जाही, ओकर बाद ही आप मन ला एला छान के निकालना है। तो ये अभी नहीं होए संगवारी हो, ये देखो आप मन जब कलछुल चलाहू ना, ओकर से ही पता चल जही एकर कुरकुरापन ह कि ये हो चुके हे। तो ये देखो, जब ये होगिस त मैं निकाल ले हूँ, ऐसे ही अउ बना लेबो। तो ये देखियो ना आप मन ह, ए तरीका से आप मन ह मोटा वाले सेव बना के तैयार कर सकत हो या गाठिया आप मन बना के तैयार कर सकत हो। ऐसे ही आप मन ला बनाते जाना है और फिर बढ़िया जब तला जाही तब आप मन ला निकाल देना है। तो ये रहिस संगवारी हो मोटा वाले गाठिया के रेसिपी। अब आप मन ला बारीक वाले अगर बनाना है तो आप मन झारा लेव और झारा के ऊपर देख सकत हो घोल ला आप मन रखना है और आप मन ला ऐसे ही जो है हाथ की मदद से निकालते जाना है, तो बारीक सेव भी बन के तैयार हो जाही। जितना बारीक आपके झारा रही उतना ही बारीक आपके सेव बन के तैयार होही। तो एकरा देख सकत हो, ये वाले सेव ला छाने में ज़्यादा समय नहीं लगे, बहुत जल्दी ही छना के तैयार हो जाथे। तो एकरा बारीक वाले हमर सेव ह देख सकत हो छना गे हे। तो वैसे आप मन ला जो है बारीक वाला सेव बना के तैयार कर लेना है। तो ये देखियो ना संगवारी हो, आप मन नजदीक से कि कैसे मैं हा झारा मा ये सेव ला बना के तैयार करे हूँ। बहुत ही जबरदस्त बन के तैयार हो जाथे। देख सकत हो आप मन हा, एला अच्छा से सेकान देना है, ओकर बाद एला भी निकाल देना है। मैं आखिर में आप मन ला एक तरीका अउ बतात हूँ, ओला भी आप मन देख लो। तो चलो फिर ये भी अच्छा से देखो हो गए हे, एला भी निकाल देथन। अउ हाँ, अगर आप मन हा आटा ला थोड़ा अउ ज़्यादा कड़ा रखू अउ झारा में बनाहू ना, तो एकदम लंबा लंबा वाले सेव बन के तैयार होथे। तो आप मन कहू कि दीदी ये तो एकदम छोटे छोटे बने हे करके, तो आप मन आटा ला ओकर ले टाइट साने लगही, ओकर बाद फिर आप मन गारहू ना, तो एकदम बढ़िया से लंबा लंबा वाले सेव जो है बन के तैयार होथे। तो ये देखो संगवारी हो, एक ठो मेहा एकदम बढ़िया से गोल गोल बना के तैयार करत हन। जैसे कि हम मशीन में बनाथन तो बनथे ना, बिल्कुल वैसे ही। तो आप मन ऐसे भी सेव बना के तैयार कर सकत हो। जैसे भी आप मन ला बनाना है, अलग-अलग तरीका मैं आप मन ला बता दे हूँ, आप मन वैसे बना सकत हो बिना मशीन के। बिना मशीन के भी बहुत अच्छा से देख सकत हो बन के तैयार हो जाथे। तो चलो फिर एला भी तल के निकाल लेथन। और बढ़िया से आप मन हा एला आराम से रख सकत हो 8 से 15 दिन संगवारी हो। बहुत ही स्वादिष्ट सेव बन के तैयार होथे, गाठिया वाले भी और बारीक वाले भी। तो आप मन जल्दी से ये तरीका से बनाओ, काबर कि अब त्योहार आने ही वाला है। तो मैं कहूँ कि पहली से ही आप मन के बीच में ये सब के रेसिपी शेयर कर देत हूँ। तो देख सकत हो आप मन हा अच्छा से तला गे हे। चलो फिर एला भी मैं हा निकाल देत हूँ। नजदीक से देखो संगवारी हो, जैसे हम बढ़िया मशीन में बनाथन ना एकदम गोल गोल, वैसे ही बन के तैयार होहे। जब ये अच्छा से देख सकत हो लाल हो जाही ना, ओकर बाद ही आप मन ला निकाल देना है, काबर कि ये थोड़ा मोटा मा बने हे तो अंदर ह अच्छा से सिकही, तभे हमला एला निकालना है। एमे अजवाइन के स्वाद बहुत बढ़िया लगथे। अगर आप मन ला अजवाइन के स्वाद पसंद नहीं है तो आप मन अजवाइन के जगह जीरा ला पीस के, तिल या फिर अपन इच्छा अनुसार जो भी स्वाद पसंद है आप मन ओला डाल सकत हव। बेसन में अजवाइन बहुत अच्छा लगथे तो मैं ह अजवाइन डाले हव। अउ हाँ, आप मन चाहो तो एमे हींग भी डाल सकत हव। हींग पाचन बर बहुत बढ़िया होथे। तो ये देख सकत हो संगवारी हो, तीन अलग-अलग तरीका से मैं आप मन ला सेव बना के दिखा हूँ। तो ये देख सकत हो झारा वाले अउ गाठिया वाले। तो आप मन ला कौन से अच्छा लगिस सबसे ज़्यादा, ओला जरूर कमेंट करके बताओ। स्वाद बहुत बढ़िया है, एक बार आप मन हा ये तरीका से जरूर बना के देखो। आशा करथों संगवारी हो, आज के ये स्वाद आप मन ला पसंद आइस होही। आइस ना त आप मन भी ये तरीका से बनाहू, खाहू अउ अपन अनुभव ला कमेंट बॉक्स में जरूर से शेयर करहू। तो चलो फिर मिलथों आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग, तब तक मोला देव विदा, नमस्कार।